ਬ੍ਰੇਕਾਂ ਐਨ ਮੈਂ ਡੈਡ ਵੀ ਹੋ ਗਈਆਂ ਤੇ ਕਲੱਚ ਪਲੇਟਾਂ ਦੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਤੇ ਦੋਹਰੇ ਕੰਮ ਕਰਾਉਣ ਜਾਣਾ ਹੈ ਤੇ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਆ ਜੁੜੇ ਰਹੋ ਸਾਡੇ ਨਾਲ। ਤੇ ਹਾਂਜੀ ਮਿੱਤਰੋ फाइनली मिस्त्री साहब को पहुँच गया तो कराते हैं काम ही। तो फिर तुहानू दसदे हैं सामने साइड बातचीत हो रही है कराते हैं तो फिर तुहानू दसदे हैं नाल A to Z तुहानू सारा कुछ दसांगे। देखते हैं थल्ले उतरते हैं उपरों मित्रों बरखा गड्डी कितनी भी नहीं मित्रों जी कि चिक्कड़ चुक्कड़ च खोलनी हो तो गेयर बॉक्स भी खोलना तो गेयर बॉक्स थल्ले सुक्के च खोलना पैना। सुक्का इत्थे भाग गई है फिर कहते गड्डी फस जानी उत्थे देखते हैं चलो। तो हाँ जी मित्रों अजे गड्डी ये निकलनी पहला बार तेई का काम होया करता तेई का काम होन दिंदे हैं फिर उधर साडी लगनी तो साडी गड्डी है खड़ी भी सामने। यह गड्डी चक के लानी इधर ये होगी स्टार्ट तो करनी पिछे तो वो इधर लानी जान देंगे इनू मिलता तो मैं इत्थे लाने के बाद। तो हाँ जी मित्रों गड्डी का काम होने लगे तो शुरू तो गड्डी लाती है इत्थे तो थल्ले बड़े मिस्त्री साहब के खोल रहे हैं इनकी शावत सारा कुछ काम होगा तो लैन बारी सारा दसांगे जिथे तक मेरे दिखा होया। हाँ जी सारे थले गेयर बॉक्स खोल के रखता है वो चेक कर सकते हो। तो गेयर बॉक्स खोलता तो गड्डी थल्ले साइड ते खोखली करती है तो हुण बाद चों खोलनियां मतलब कि क्लच प्लेटां ठीक थियां तो जो अंदरली प्लेट होंदी तो उहदा स्प्रिंग फस गया वा था वो भी गए वे खलाण तो हुण उसदे बाद लैदर चेक कराने लैदर भी पवाने नवें ते होर देखते क्या करना। तो मित्रों मंगाइए तो रोटी फिर रोटी खाते तो उसके बाद दसदे तुहानू क्या करना है क्या नहीं। तो अज टांचा टूंचे खोल के रखते भी थे गेयर बॉक्स तो वो नवा पैना ही था क्या कहते मैनू पता नहीं ये नवा पैना। मोड़े तो क्या कहते हैंड ब्रेक छड़ती गड्डी की आवाज़ चेक करो। हैंड ब्रेक चकती है तो मित्रों हाँ जी तो टायर टूर खोलने तो लैदर लूदर पाने दे हम जैक जूक ने टायर टूर खोलते हैं। तो गेट का काम तो होया ही करता। तेल कड्ढन लग पिया है
ਆਪਣੇ ਨਾਲ ਕੱਢ ਪਾਉ ਹੈ ਗੱਡੀ ਗੱਡੀ 'ਚ ਸਵੇਰ ਦੀ ਹੋ ਗਈ ਸ਼ਾਮ ਤੇ ਉਹ ਖੋਲੀ ਲੈਦਰ ਦੂਜੀ ਸਾਈਡ ਦੇ ਤੇ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਗਿਆ ਤਾਂ ਘੱਟ ਤੇ ਟਾਈਮ ਲੱਗ ਗਿਆ। ਹੁਣ ਬਹਿਣੇ ਨੂੰ ਨਵੇਂ ਲੈਦਰ ਤੇ ਗੱਡੀ ਹੋਣੀ ਪੈਕ। ਤੇ ਹਾਂਜੀ ਐਨ ਸਾਈਡ ਤੇ ਲੈਦਰ ਵੀ ਖੋਲ ਕੇ ਰੱਖਤੇ ਆ ਤੇ ਚੈੱਕ ਕਰੋ। ਦੂਜੀ ਸਾਈਡ ਤੇ ਤਾਂ ਹੋ ਗਈ ਡਨ ਤੇ ਇਸ ਸਾਈਡ ਦੀ ਗਾਨੀ ਤੇ ਗੱਡੀ ਗਾਨੀ ਪੈਕ ਤੇ ਫਿਰ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨ। ਦੇਖਦੇ ਇਹਨੂੰ ਕਿੰਨਾ ਕੁ ਟਾਈਮ ਲੱਗਦਾ। ਪ੍ਰੋ ਇੱਥੇ ਮੱਛਰ ਬਥੇਰਾ ਏ ਤੇ ਲਾਇਆ ਵਾ ਦੇਸੀ ਨੁਸਖਾ ਤੇ ਸਾਰੇ ਧੂਆਂ ਧਾਰ ਹੋਇਆ ਕਰਦੇ ਕੱਫੜ ਬਾਤ ਵੀ ਕਰਦੇ।
ਗੱਡੀ ਤੇ ਹੋ ਗਈ ਹੈ ਚਕਾ ਚੱਕ ਤੇ ਹੁਣ ਚੱਲਦੇ ਘਰਾਂ ਤੇ ਗੱਡੀ ਮੋੜਿਆ ਕਰਦੇ ਲੈ ਹੁਣ ਗੱਡੀ ਠੀਕ ਹੋ ਗਈ ਮਿੱਤਰੋ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਮਿਲਦੇ ਆ ਫਿਰ ਨਵੇਂ ਬਲੌਗ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਬਲੌਗ ਇੰਨਾ ਤਰੀਕਾ ਕਲਿੱਪ ਤੇ ਗੱਡੀ ਠੀਕ ਹੀ ਕਰਾਉਣੀ ਸੀ ਹੁਣ ਦੱਸਣਾ ਤਾਂ ਗੱਡੀ ਠੀਕ ਕਰਾ ਲਈ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਗੱਡੀ ਭਰਦੇ ਆ ਕਿਸੇ ਹਰੀ ਜਗ੍ਹਾ ਨੂੰ ਤੇ ਚੱਲਦੇ ਆ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ